रब जो कुरान वाक़ियो तो बयान करे भई अल्लाह जा नबी मूसा ऐं ख़िदर अलैहिस्सलाम हलंदे हलंदे दरिया जे किनारे ते बीठा। ख़िदर अलैहिस्सलाम चादर जो इशारो ॾिनो, ॿेड़ी वारा किश्ती वारा ख़िदर अलैहिस्सलाम खे सुञाणींदा हुआ। इशारो जो ॾिनई त देरि न कयूं, ॿेड़ी अची करे क़रीब आंदऊं, वेझो अची झलियऊं। साईं छो सॾु कयो आहे? ख़िदर अलैहिस्सलाम चयो असां ॿिन्ही खे पार टपणो आहे। साईं अचो तव्हां असांजे मथां वॾी शफ़क़त कई आहे, पर ॿुधायो त साईं मज़दूरी केतिरी वठंदो, किरायो केतिरो आहे पार थियण जो? चवनि था साईं असां तोखां कीअं किरायो वठूं, तूं मुअज़्ज़िज़ अल्लाह जो नेक बानो, असां तोखां मज़दूरी बि न वठंदासीं। असां सादत समझूं था, असां सवाब था समझूं, असांजे मथां तुंहिंजी शफ़क़त थींदी, असांजी ॿेड़ी में सवार थी, किरायो बि न वरितऊं, इज़त बि कनि था। ॿई अल्लाह जा नबी चढ़ी वेठा। उनजी महिरबानी, उनजो रहम, उनजो करम निरालो आहे। उन्ही जी महिरबानी एॾी त आम आहे जे 1000 दफ़ा रब साईं खां घुरे त उन घुरण में रब साईं ख़ुशि थींदो आहे, कावड़बो नाही, नाराज़ न थींदो आहे। ॿियनि खां महिरबानी घुरे, हिकु दफ़ो कंदा, ॿिए दफ़े टे दफ़े कावड़ ईंदनि, मालिक चवंदो आहे जीअं ज़्यादा मां खां घुरो तीअं मुंहिंजी महिरबानी वधंदी वेंदी आहे। एॾी मालिक साईं जी बाज आहे, एॾी रहमत आहे, एॾो करम आहे, एॾी महिरबानी आहे, पोइ बि इंसान इन जे हूंदे रहिजी वञे, चवे पंहिंजे क़िस्मत खे। दरिया ते को माण्हू वेठो हुजे ऐं चवे त मां उञ थो मरां, आहे बि दरिया ते, दरिया में पाणी बि आहे, पोइ बि उञायो रहे, चवे इहो पंहिंजे क़िस्मत खे। हे अल्लाह साईं जा घर, हे जुमे जूं निमाज़नि जा मौक़िया, 5 वक़्ती ॾींहं में निमाज़ जो हुकुम इन्ही जे करे आहे त कहिड़ी बि सूरत में बानो माॾे मोटी अचे, हथड़ा बि न खणे, छड़ो दिलि में पिशेमान थिए। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान था अन-नदमु तौबा, साईं जन फरमान था जेको मुंहिंजो रब साईं फरमा थो जेको मुंहिंजो बानो छड़ो पिशेमान दिलि जे अंदरि थिए थो, रब मलाकनि खे हुकुम थो करे त लिखोसि इहो छड़ो पिशेमान न थियो आहे, बल्कि इहो तौबा बि करे चुको आहे। ऐं साईं जन ईअं फरमायो अताइबु मिन ज़ंबे कमल्ला ज़ंब लहू, जंहिं गुनाह खां तौबा कई ईअं थी वियो गोया कि इन्ही गुनाह कयो ई नाहे, रब इन्ही जो लिखी न छॾियो आहे, रब इन्ही खे माफ़ करे छॾियो आहे। अहिड़ी मालिक जे महिरबानी जे हूंदे पोइ बि इंसान रहिजी वञे। अवां जाॾो मां सूरत कहफ मां चंद आयतूं तिलावत कयूं आहिनि। इन आयतुनि सगोरनि में अल्लाह तबारक व तआला हिकिड़ो अजीब वाक़ियो बयान फरमायो आहे। हज़रत मूसा अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी आहे, मशहूर नबी आहे, जंहिंखे अल्लाह तबारक व तआला किताब तौरेत अता फरमायो, जंहिंजो रब साईं नालो कलीमुल्लाह रखियो। वकल्लम अल्लाह मूसा तकलीमा, रब साईं उन्ही सां कलाम कयो। उलिल अज़्म पैगंबर नबिया, रब खां दुआ थो घुरे, चए थो मुंहिंजा अल्लाह मां सां जेका महिरबानी कई थी ॿिए कंहिं सां त अहिड़ी न कई थी। रब फरमाए थो मूसा अलैहिस्सलाम तोखां वधीक तो इन दुनिया जे अंदरि मां रब जी ॿियनि सां बि महिरबानी आहे। अल्लाह मूंखे इल्मु अता कयो थी, मुंहिंजे इल्म सां कंहिंजो इल्मु न मुक़ाबिलो कंदो, मां नबी आहियां, पैगंबर आहियां। ऐलान थियो मूसा अलैहिस्सलाम हिकिड़ो मुंहिंजो बानो थी, जंहिंजो नालो ख़ज़र अलैहिस्सलाम थी, उन्ही खे मां अल्लाह वॾी नेमत अता कई आहे, इल्मु अता कयो आहे। मूसा अलैहिस्सलाम खे साड़ न आयो, दिलि जे अंदरि ॾुख न पहुतो, ख़ुशि थियो, मुंहिंजा रब तुंहिंजी मर्ज़ी आहे, जंहिंखे जहिड़ो इल्मु अता करी
पर रब साईं मां इन सां मुलाक़ात कंदुमि ऐं उन खां उहो इल्मु मां हासिल कंदुसि। रब दुआ क़बूल कई। ऐलान थियो त वञ इहो दरियाहनि में पाणनि जे इलाइक़नि में रहंदो थी ख़ज़र अलैहिस्सलाम, जंहिंखे मां अलाह अजीब अजीब इल्मु ॾिनो आहे। अलाह इल्मु अदा जंहिंखे ॾे रब साईं खां कोई पुछा करण वारो नाहे। ऐं एतिरी दुआ घुरंदा कयो त अलाह साईं इंसान खे इल्मु ॾे त दीन वारो इल्मु ॾे। रब बि उन दीन खां राज़ी आहे न। तरी अल्लाह क़ुरान पाक जे अंदरि पंहिंजे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ऐलान कयो, मुंहिंजा हबीब करीम दुनिया जे अंदरि मां रब जो फज़ल, मां रब जी महिरबानी बयान कर। साईं मां कहिड़े अंदाज़ में बयान कयां, कंहिंखे ॿुधायां? रब साईं क़ुरान में सॾु करे फरमायो, ज़ालिका फ़ज़लुल्लाहि युअतीहि मन यशा। अॼु तुंहिंजे मथां काफ़िर एतिराज़ था कनि। को वॾेरो अमीर अची करे चए थो मां दुनिया वारो हुयुमि, मां ते नबूअत छो न नाज़िल थी, इहो इल्मु मांखे छो न मिलियो, इहा भलाई मांखे छो न मिली, मां त क़ौम जो सरदार हुमा। पर मुंहिंजा हबीब सॾु करे चवे मां रब कंहिंजे क़ौम जे सरदार ते महिरबानी न कंदो आहियां, कंहिं दुनिया वारे ते महिरबानी न कंदो आहियां, कंहिं बाग़नि जे मालिक ते महिरबानी न कंदो आहियां। रब फरमातो, ज़ालिका फ़ज़लुल्लाहि युअतीहि मन यशा। जे मां रब पंहिंजी महिरबानी कंदो आहियां त अब्दुल्ला जे यतीम बच्चे मोहम्मद करीम तो ते मां रब पंहिंजी महिरबानी कंदो आहियां। उन्ही जी मर्ज़ी आदा जंहिंसां महिरबानी जहिड़ी अता फरमाए। इल्मु अल्लाह जो वॾो, हर दुनिया जो हुनुर, ॿियूं शयूं सभु शयूं इंतिहा थींदी आहे, काथे न काथे अची रुकिजी पवंदो आहे, पर ई दीन इस्लाम वारो इल्मु जेको आहे न उन खे का इंतिहा ई कोन्हे का, काथे अची रुकिजी पए न। जीअं पढ़ंदो वेंदो, जीअं इल्म जी ॼाण कंदो, तीअं जो वधंदो वेंदो, खुटी कोन सघंदो। अर्ज़ कयो मूसा अलैहिस्सलाम दुआ घुरी, मुंहिंजा अल्लाह मां इन सां मिलंदुमि, मां वञा इन ॾे, छो त दीन इस्लाम वारा इल्म वारा इन शइ जी ॻोल्हा कंदा आहिनि, जे मूंखे ख़बर न आहे त ॿिए खां वञी हासिल कयां। किताल कंदा हज़रत मूसा अलैहिस्सलाम पंहिंजो को खादिम बि खणंदो आहे। सफ़र कंदे कंदे हिन खे निशान मिलियल आहे त ॿ पाण में दरिया मिलंदा थी, उन दरिया ते वञा, उते का शइ तोखां विसरी वञी, पोइ उन जाइ ते उन खे तलब कजां। उन जाइ ते वञी वेठा, पर काई ख़बर न पियनि, अॻिते हलिया विया। अॻिते वञी करे वरी ॻाल्हि यादि पयनि, चए फिलाणे मजमल बहरैन वटि असां खां ॻाल्हि फिलाणी विसरी वई आहे, मोटिया। हाणे मोटिया अचनि था, रब जो क़ुरान पाक इन ॻाल्हि खे बयान थो करे। खुदा जो क़ुरान चए तो फवजदा अब्दम मिन इबादिना आतैनाहु रहमतम मिन इंदिना व अल्लमनाहु मिन लदुन्ना इल्मा। केॾा लिखनि था ॿई ॼणा मोटिया, नज़र कनि त दरिया जे उन किनारे जे मथां सफ़ेद चादर, अशी चादर मथां पातियूं, नौजवान हिकिड़ो सुम्हियो पियो आहे। मथां अची मूसा अलैहिस्सलाम चएसि थो अस्सलाम अलैकुम, उहो चादर वारो जवान वालेकुम अस्सलाम बि चढ़े थो, पर जवाब ईअं चए थो वालेकुम अस्सलाम अंत मूसा कलीमुल्लाह। चए थो वालेकुम अस्सलाम, तूं मूसा कलीमुल्लाह आयो आहे। हैरान थी वियो, हिन खे कीअं ख़बर पई त मुंहिंजो नालो मूसा कलीमुल्लाह? इहा रब जी ॾियारी आहे जंहिंखे अलाह ॼाणाए। ईअं न त इंसान खे पंहिंजो की ताक़त आहे, इहा ताक़त मालिक जी। इल्मु ॾींदो आहे अलाह, बाने खे काई ताक़त न हूंदी आहे।
शो त मलाकन भी यही चयो त सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम। हर एक इएं चए अल्लाह असांखे इल्म नाहे, रब तूं ई ॾियण वारो। रब जी आ महिरबानी आहे जंहिंखे ॾींदो आहे। मूसा अलैहिस्सलाम समझी वियो त हे उहो जवान आहे जंहिंजी तलाश में हसे। चएदा तुंहिंजो नालो ख़ज़र? चए हा। चए तुंहिंजो नालो मूसा अलैहिस्सलाम? चए हा। कीअं अचण थियो? चए मां तो वटि आयो आहियां, मां जेको आहे तुंहिंजी ताबेदारी कंदुमि, मूंखे कुझु इल्म जी ज़रूरत आहे, तोखे रब इल्म अता कयो आहे जेको मूंखे नाहे, मां इन्ही जे लाइ तो ॾे आयो आहियां। क़ुरान तो इन्ही ॻाल्हि खे बयान करे। ख़ुदा जो क़ुरान चए थो क़ाल लहू मूसा हल अत्तबिउका अला अन तुअल्लिमनी मिम्मा उल्लिमत रुशदा। मूसा अलैहिस्सलाम चए तो ख़ज़र अलैहिस्सलाम खे, ख़ज़र भी अल्लाह जो नबी आहे, चए तो मां तोसां हलंदुमि, मूंखे कुझु इल्म सेखार। अल्लाह तोखे महिरबानी, तुंहिंजे मथां महिरबानी कई आहे, मां भी उन महिरबानी मां हिस्सो वठणु चाहियां थो। हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम जवाब में छा थो चवेसि? ख़ुदा जो क़ुरान पाक चए थो वकैफ़ तस्बिरु अला क़ाल इन्नका लन तस्ततीअ मइय सबरा वकैफ़ तस्बिरु अला मा लम तुहित बिही ख़ुबरा। चए थो ॻाल्हि ॿुध, तूं मां सां हलंदे पर जंहिं ॻाल्हि जी तोखे ख़बर ई नाहे पोइ तूं सब्र करे सघंदे? ख़ुदा जो क़ुरान चए तो चवे तो क़ाल सतजिदुनी इंशा अल्लाह साबिरन वला आसी लक अमरा। चए तो इंशाअल्लाह रब साईं महिरबानी कंदो, इंशाअल्लाह मां सब्र कंदुमि, ऐं जेको आहे जीअं तूं चवंदो हलंदे तीअं मां तुंहिंजे हुक्म जी ताबेदारी कंदुसि। अल्लाह जो क़ुरान पाक वाक़े खे बयान थो करे। ख़ज़र अलैहिस्सलाम मूसा अलैहिस्सलाम खे चयो हाणे तूं पंहिंजी ख़ादम खे छॾ, तूं ऐं मां ॿई हलूं था। अल्लाह जो क़ुरान पाक बयान थो करे फ़न्तलक़ा, ॿई हलनि था दरिया जे किनारे सां। हलंदे हलंदे रब जो क़ुरान चए तो हत्ता इज़ा रकिबा फ़िस्सफ़ीनति ख़रक़हा क़ाल अख़रक़तहा लितुग़रिक़ अहलहा लक़द जि'त शैअन इम्रा। रब जो क़ुरान वाक़ियो तो बयान करे भई अल्लाह जा नबी मूसा ऐं ख़ज़र अलैहिस्सलाम हलंदे हलंदे दरिया जे किनारे ते बीठा। ख़ज़र अलैहिस्सलाम चादर जो इशारो ॾिनो, ॿेड़ी वारा किश्ती वारा ख़ज़र अलैहिस्सलाम खे सुञाणींदा हुआ। इशारो जो ॾिनई त देरि न कयूं, ॿेड़ी अची करे करीब आंदऊं, वेझो अची झलियऊं। साईं छो सॾु कयो आहे? ख़ज़र अलैहिस्सलाम चयो असां ॿिन्ही खे पार टपणो आहे। साईं अचो तव्हां असांजे मथां वॾी शफ़क़त कई आहे, पर ॿुधायो त साईं मज़दूरी केतिरी वठंदो, किरायो केतिरो आहे पार थियण जो? चवनि था साईं असां तोखां कीअं किरायो वठूं, तूं मुअज़्ज़िज़ अल्लाह जो नेक बानो, असां तोखां मज़दूरी बि न वठंदासीं। असां सादत सम्झूं था, असां सवाब था सम्झूं, असांजे मथां तुंहिंजी शफ़क़त थींदी, असांजी ॿेड़ी में सवार थी, किरायो बि न वरितऊं, इज़त बि कनि था। ॿई अल्लाह जा नबी चढ़ी वेठा। रब साईं जो क़ुरान पाक बयान करे तो ॿेड़ी अॻिते हली। साफ़ लफ़्ज़नि में रब जो क़ुरान चए तो हत्ता इज़ा रकिबा फ़िस्सफ़ीना, ॿई ॼणा ॿेड़ीअ में सवार थिया। रब जो क़ुरान चए तो ख़रक़हा, हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम हथोड़ी भी कढी आ, वरी जेको आहे छेणी भी कढी अथई,
बिस्मिल्लाह करे बेड़ी के सुराख कढण शुरू कयो अथई। ठक ठक थी वई, बेड़ी में सुराख तो कढे, हेॾो सुराख थी पियो। मूसा अलैहिस्सलाम अचो, हे छा थो करे? खुदा जो कुरान चे तो काल खरक़तहा लितुग़रिक़ा अहलहा लक़द जित शैअन इम्रा। मूसा अलैहिस्सलाम अचेसि, हे वीचारनि ग़रीबनि खयो बि मुफ़्त, परे खां सॾु कयूं वीचारा रस्ता ॿियनि अलाए ॿी का सवारी छॾे बि असां ॾे आया, न किरायो वठनि था, वरी थो हिन में सोराख कढी, इहो पाणी अंदरि ईंदो सभई ॿुॾंदासीं, हे छा थो करीं? छो सोराख कढी बेड़ी में? हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम चए सो क़ाल अलम अकुल इन्नक लन तस्ततीअ मइय सबरा। मूसा अलैहिस्सलाम, मां त तोखे चयो हुउमि त तूं मां सां सब्र न करे सघंदे, तोखे जॾहिं मां झलियो बि आहे, मां खां काई ॻाल्हि न पुछा कजां, ॾाढो तूं उबारो आहे। पर हाणे ॻाल्हि ॿुध, इते हज़रत मूसा अलैहिस्सलाम सोचे थो मां खां त ग़लती थी वई, चए थो हाणे ॻाल्हि ॿुध। क़ाल ला तुआख़िज़नी बिमा नसीतु वला तुरहिक़नी मिन अमरी उसरा। चए थो मूसा अलैहिस्सलाम चए थो ख़ज़र अलैहिस्सलाम, बस मां खां ग़लती थी आहे, हाणे मां सब्र कंदो, पहिरियों दफ़ो हर कंहिंखे माफ़ कबो आहे, हाणे मां तोखां काई ॻाल्हि न पुछा कंदुसि। हलिया ॿेड़ी मूं लथा, क़ुरान चए थो फंतलका, वरी ॿई पंध हलनि था, हलंदे हलंदे हिकिड़े ॻोठड़े जे ॿाहिरां आया, ॿार छोकिरा रांदि था खेॾनि, नंढड़ा नंढड़ा ॿार आहिनि, सग़ीर ॿार रांदि था खेॾनि बीठा। हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम ॿारनि ॾे तकींदे तकींदे हिकिड़े छोकिरे खे सॾु कयईं, हेॾे आयो। रब जो क़ुरान पाक बयान करे तो फंतलका हत्ता इज़ा लक़िया ग़ुलामन फ़क़तलह क़ाल अक़तलत नफ़्सन ज़किय्यतन बिग़ैरि नफ़्स लक़द जित शैअन नुकरा। हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम हिकिड़े छोकिरे खे सॾु कयो, सभिनी में हसीन ऐं सुहिणो छोकिरो हो, क़रीब जो आयो। हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम तलवार जो कढी ठका जो कराई, छोकिरे जी सिसी वञी परे किरी, धड़ जुदा थी वियो। मूसा अलैहिस्सलाम खां शिरक निकिरी वियो, चवण लॻो क़तलत नफ़्सन ज़किय्यतन बिग़ैरि नफ़्स लक़द जित शैअन नुकरा। हे छा जे लाइ छोकिरो मारी? हिन खे छो क़तल कई? हिन न को ॾोह कयो, छा तुंहिंजी चोरी कई? परायो ॿार मारे बीही रही। रब जो क़ुरान चए थो, हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम चएसि थो क़ाल अलम अकुल इन्नक लन तस्ततीअ मइय सबरा। मां त तोखे चयो हुउमि त तोखे मां सां गॾु सब्र कोन ईंदो, छो पुछा कई? इते मूसा अलैहिस्सलाम सोचो, चए बसि हाणे ॿीहर न पुछा कंदो, मां ॾिठई त नाहक छोकिरो परायो मारे, पर इहो इल्मु त अलाह जो आहे न, जंहिंखे रब साईं ॼाण आहे। हे त ज़ाहिरी शयूं ॾिसंदो हले पियो। रब जो क़ुरान पाक बयान करे थो, क़ाल ख़ज़र अलैहिस्सलाम चवेसि थो इन सअलतुका अन शैइन बअदहा फला तुसाहिबनी क़द बलगत मिन लदुन्नी उज़रा। चएसि थो ॻाल्हि ॿुध, हाणे जेकॾहिं कंहिं ॻाल्हि जी पुछा कई न, पोइ मां पाण सां साण न खणंदोमांइ, बसि आख़िरी ॻाल्हि थी। चए ठीकु आहे। रब जो क़ुरान चए थो, हाणे ॿई हलिया आहिनि अल्लाह जा नबी, फंतलका, ॿई हलनि था। रब जो क़ुरान चए थो हत्ता इज़ा अतया अहल क़रयतिन इस्ततमा अग़लहा फअबौ अन युज़य्यिफूहुमा फवजदा फीहा जिदारन युरीदु अन यनक़ज़ फअक़ामा क़ाल लौ शि'त लत्तख़ज़त अलैहि अजरा।
ॻोठड़े में पहुता। ॻोठ वारनि खे चयूं दादा असांखे बुख लॻी आहे, ॿेली असांखे मानी खारायो। ॻोठ वारा चवनि दादा असांखे वांधि काई कोन्हे, तव्हांखे मानी खारायो। ॿियूं कयो तव्हां खां ॾिसो ॿियनि ॻोठनि में वञो, मानी बि न खारायो। हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम अॻ में कढ मूसा अलैहिस्सलाम सोची त ॿी कंहिं ताक़त वठी हलंदो, मानी खाराईंदो। हलदे हलदे डिघी हिकिड़ी दीवार ॾिठई, भित ॾिठई, हेठों ॻरी पई आहे, मथों त मज़बूत आहे पर हेठों ॻरी पई आहे। हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम चयो मूसा अलैहिस्सलाम खे आ हिन भित खे धिको ॾे। धिको ॾिनो त भित हेठि किरी पई। चई हाणे देरि न कर, तगारी बि खण, सिरां बि ढोए, मां इहा दीवार थो कढां। मूसा अलैहिस्सलाम बि बुख ते हिकु त ॻोठ वारनि मानी बि न ॾिनी, वरी भिटियूं बि परायूं ठाहींदा अथनि। सुबुह खां वठी शाम ताईं दीवार तयार थी। हाणे हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे बुख बि परेशान कयो। चवण लॻो काल लौ शित लतखज़त अलैहि अजरा, यार हाणे हल त लयूं हिन दीवार जे मालिक खे कुझु न कुझु मज़दूरी वठी काथे तली मानी खाऊं। सॼी भित ठाही आहे। हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम चयसि मां त तोखे चयो हो तोखे सब्र न ईंदो। चई अञा सब्र कयां, ॻोठ वारा मानी बि नथा खाराइनि, बुख ते बेहाल थिया आहियूं, वरी उन्हनि जूं दीवारियूं ड्राहे करे ठाहींदो थो वते। हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम चयसि तो क़ाल हाज़ा फिराक़ु बैनी व बैनक सउनब्बिउक बितावील मा लम तस्तति अलैहि सबरा। चयसि तो हाणे तुंहिंजी मुंहिंजी जुदाई आहे, तोखे सब्र न आयो, पर हाणे ॻाल्हि ॿुध, इहे जेके टई शयूं तूं ॾिसी आयो आहे इन्हनि जो तोखे मां हक़ीक़त बयानु कयां, पर मां पंहिंजे तरफ़ां नथो बयानु कयां, रब साईं जे तरफ़ां मूंखे हुकुम थियो। छो त को बि नबी पंहिंजे तरफ़ां काई ॻाल्हि न कंदो आहे जेसीं ताईं रब जो उन खे हुकुम न थींदो आहे। ख़ुदा जो क़ुरान पाक बयान थो करे। हाणे हज़रत ख़ज़र अलैहिस्सलाम हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे इहे सारा राज़ ॿुधाए थो। ॻाल्हि ॿुध, ॿेड़ीअ वारी ॻाल्हि ॿुध। क़ुरान चए थो फअम्मा सफ़ीनतु फकानत लिमसाकीन यअमलून फिल बहर फअरदतु अईबहा वकान वराअहुम मलिकुन याख़ुदु कुल्ल सफ़ीनतिन गस्बा। ओ मूसा अलैहिस्सलाम, जेको ॿेड़ी में मां सुराख कयो हो, ॿेड़ीअ खे मां ऐब वारो बणायो, इन्ही जे करे मां तरे में त सुराख कोन कयोमांसि, मां त पासे में सुराख कयोमांसि जंहिं जाइ तां पाणी बि न आयो पिए, पर तो तकड़ कई, मां इन्ही जे करे सुराख कयुमि त इहा ॿेड़ी ग़रीबनि मिसकीननि जी ही। अॻिते वेंदा आहिनि त हिकिड़ो बादशाह आहे जेको ज़ोरी ॿेड़ियूं माण्हू खां खसींदो आहे, पोइ जंहिंमें ऐब हूंदो आहे पोइ उहा ॿेड़ी न खसींदो आहे। मां ॼाणी वाणी रब मूंखे हुकुम कयो, मां ॼाणी वाणी हिन जे अंदरि ऐब कयुमि त जीअं हिननि जो रोज़गार जी ॿेड़ी हिन खां खसिजी न वञे, इन्ही जे करे मां ऐब कयोमांसि। चए चङो इन्ही में त ऐब कयो, छोकिरो परायो छो मारी। रब साईं जो क़ुरान चए थो वअम्मल ग़ुलाम फकान अबवाहु मुमिनैन फखशीना अन युरहिकहुमा तुग़याना व कुफ़रा। चए तोखे ख़बर नाहे इन छोकिरे जा पीउ मां ईमान वारा आहिनि, कलमे पढ़ण वारा आहिनि। हिन छोकिरे जी मुहबत में एतिरा मस्त हुया जो थी सघंदो आहे छोकिरो वॾो थिए हा, पीउ माउ खे बि कुफ्र में मोटाए वञे हा, उहे काफ़िर थी वञनि हा, जहन्नम जो बल बणिजी वञनि हा। रब सां इन ॻाल्हि खे पसंदि न कयो, फरमाई त इहो छोकिरो हुजे ई न जो पीउ माउ हिन जा जहन्नम जे अंदरि हलिया वञनि, कुफ्र में हलिया वञनि। रब पीउ माउ जी हिफ़ाज़त जे करे छोकिरे खे हुकुम कयो मूंखे, मां इन जे करे हिनखे क़तल कयो जो रब साईं हुनखे जहन्नम जी बाह खां बचायो। रब जी हिकमत भला ठीकु आहे, हे जो मूंखे सॼो ॾींहुं कमु कराई, मानी बि न खाधी बुख ते, ॿुधा त सैया दीवार कंहिंजी ही शो मां खां जोड़ाई ठाराई। रब जो क़ुरान चए थो वअम्मल जिदार फकान लिग़ुलामैन यतीमैन फिल मदीनति वकान तहतहु कंज़ुल लहुमा
वकान अबूहुमा सालिहा। चई ख़बर न आहे तोखे इहा दीवार ॿिनि हिकिड़नि ॿारनि यतीमनि जी आहे। इन दीवार जे हेठां हिन जो अबो कुझु दौलत दफ़न करे वियो आहे, पूरे वियो आहे। इहा दीवार झूनी थी वई, किरी पई हा, उहा दौलत ज़ाहिर थी हा त ॻोठ वारा हिन जी खणी वञनि हा। रब साईं इहो हुकुम कयो इन दीवार खे ड्राहे नई करे ठाह त जेसीं ताईं हे जवानी खे पहुचंदा तेसीं ताईं इहा दीवार हलंदी। पोइ जीअं किरंदी पंहिंजो मालिक जवानीअ सां ॾिसंदा, पंहिंजी मिल्कियत पाण हथु कंदा। अल्लाह ताला उन जो हक़ न मारियो, इन जे करे मां हिन दीवार खे ड्राहे करे ॿीहर ठाहियो। पर ॻाल्हि तो करे ॻाल्हि ॿुध, वमा फ़अलतुहु अन अमरी, मां पंहिंजे तरफ़ां इहो कमु न कयो आहे, रब साईं जे तरफ़ां मूंखे हुकुम थियो आहे। छो त रब साईं जंहिंखे जहिड़ो इल्मु ॾे रब खां कोई पुछा करण वारो कोन्हे को। तॾहिं मां अर्ज़ु कयो त रब साईं फरमातो ज़ालिका फ़ज़्लुल्लाहि युतीहि मन यशा, और रब जी महिरबानी आहे जंहिंखे रब पंहिंजी महिरबानी अता कंदो आहे। न करे उन्ही जी मर्ज़ी आहे, करे उन्ही जी मर्ज़ी आहे। याकूब अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी आहे, पैगंबर आहे। वेठो आहे मजलिस में, वेठे वेठे उथी बीठो आहे। माण्हू हैरान थिया, हे पोड़ो थी छो बीठो आहे, पोड़ा छाजे लाइ उथी बीठो आहे। रब साईं जो क़ुरान चए थो, ओ मुंहिंजे मजलिस में विहण वारो ॻाल्हि ॿुधो, इन्नी लाजिदु रिह यूसुफ लौला अन तुफन्निदून। ॻाल्हि सां ॻाल्हाए थो। मौलाना फारसी में चयो त यके पुरुषी दुसा गुम कर दो फरजंद, यके पुरुषी दुसा गुम कर दो फरजंद के ऐ रोशन गुहर पीरे खिरदमंद। हिकिड़ो थी करे चएसि थो, पोड़ा मां हिकिड़ो तोखां सुवाल थो कयां, मूंखे सुवाल जो जवाबु ॾींदे। अॼु ॻाल्हि करे थो त मां मिस्र खां कमीस जी बुए थो सिंघां, पर मां तोखां ॿियो थो सुवाल कयां। चएसि थो कहिड़ो सुवाल थी। मौलाना जामी रहमतुल्लाह अलैह फारसी जे अंदरि बयान कयो, उहो चवेसि थो ज़े मिस्र शिबू पैरा शमीदी, ज़े मिस्र शिबू पैरा शमीदी चिरा दर चाहो किन आनशे नदीदी। चएसि थो ज़े मिस्र शिबूए, मिस्र जे शहर खां बुए कमीस जी तूं हिते थो सिंघी, केॾो त पंदा 1000 मैल परे हन। हे किनान जे खूह में तुंहिंजो पुटु पियो हो, मैल बि परे कोन्हे को, हिते तोखे ख़बर न पए पई। हाणे वरी कमीस जी ॿुधाए थो मिस्र खां। अल्लाह ॼाणींदो आहे हज़रत याकूब अलैहिस्सलाम फारसी में चएसि थो, गहे बरतार में आला नशीनम, गहे बरतार में आला नशीनम, गहे बर पोस्त पाए खुद नबी नमा। चए थो तोखे ख़बर नाही, रब साईं जे ॼाणाए थो त मिस्र खां ॼाणाए थो। हा, जे रब न ॼाणाए पियो त किनान जे खूह खां न ॼाणाए पियो। अर्ज़ कयुमि इहा सारी ॼाण सारो इल्मु मालिक जे हथ में आहे। जंहिंखे अल्लाह अता करे, तव्हां दुआयूं घुरदा कयो त रब साईं इल्मु अता करे, दीन जो इल्मु अता करे। छो त आबादी इन्हीअ जे अंदरि आहे। तॾहिं हज़रत अली मुर्तज़ा शेर ख़ुदा हैदर करार रज़ी अल्लाह ताला अन्हु रब साईं जी दरबार में शुक्रानो करे हिकिड़ा चंद बैत इशार पढ़िया अथऊं अरबी में। हज़रत अली मुर्तज़ा साईं बैत पढ़ी चए थो, रज़ीना क़िस्मतल जब्बार फीना, रज़ीना क़िस्मतल जब्बार फीना, लना इल्मु वल जुहाल मालूम। चए थो रज़ीना असां पंहिंजे रब खां राज़ी आहियूं। क़िस्मतल जब्बार फीना, जेका रब असांजे अंदरि विरासत कई आहे, रब असांजे अंदरि जेका तक़सीम कई आहे। हज़रत अली साईं फरमाए थो असां पंहिंजे रब खां राज़ी आहियूं। साईं कहिड़ी तक़सीम रब जी आहे
चेतो लना इल्मु वलिल जहाल मालू जे रब असां खे इल्म अता कयो आहे जाहिलनि खे अल्लाह माल अता कयो आहे। अल्लाह असां तुंहिंजी इनी तक़सीम ते इनी विरासत जे मथां असां अल्लाह राज़ी हूं। अॻिते साईं शेर ख़ुदा हैदर करार साईं फरमान था अॻिते फरमान था त फ़इन्नल माल यफ़नी अन क़रीबिन फ़इन्नल माल यफ़नी अन क़रीबिन व इन्नल इल्म बाक़िल ला यज़ालू। फरमाए तो फ़इन्नल माल यफ़नी अन क़रीबिन बेशक माल अन क़रीब जेको आहे फना थी वेंदो ख़तम थी वेंदो पर व इन्नल इल्म बाक़िल ला यज़ालू ऐं इल्म दीन वारो अहिड़ो आहे जो कॾहिं बि जेको आहे त ख़तम कोन थींदो आहे। अल्लाह खां दुआयूं घुरदा कि अल्लाह दीन जो इल्म अता फरमाए। अल्लाह ॼाणींदो आहे इल्म खां सवाइ इंसान अंधे जे मिसाल आहे। इल्म में जेकॾहिं तूं पंहिंजो वक़्तु लॻाईं हदीस आहे मुंहिंजे सुहिणे रबी करीम साईं जी हज़रत राफ़ी बिन ख़दीज रज़ी अल्लाह तआला अन्हु सहाबी रिवायत तो बयान करे साईं जो फरमान त मन सलक तरीक़न उहो इंसान जो रस्ते में हलियो आहे छा जे लाइ हलियो आहे तलब लिल इल्म इल्म दीन इस्लाम जी तलब जे लाइ निकितो आहे। साईं जन फरमान था हलंदे हलंदे इहो इन्ही तालबी जे ज़माने में हलंदे हलंदे जेको आहे त मरी वियो दुनिया खां गुज़ारे वियो। साईं जन ईअं फरमान था पाक करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान था इन्ही मरण वारे तालिब इल्म जो दर्जो ऐं नबियनि जे दर्जे में हिकिड़े दर्जे जो जन्नत में हिकिड़े दर्जे जो फ़र्क़ु आहे न त नबियनि सां क़रीब इहो वेठो हूंदो। हिकु दर्जे जे करे पोइना हूंदो जेको नबूअत जो दर्जो नबीअ खे मिलियो आहे उन दर्जे जे करे इहो तालिब इल्म पोइना हूंदो न त इहो अल्लाह जे नबियनि सां जन्नत में कठो हूंदो। अर्ज़ कि मदा अल्लाह साईं खां दुआयूं घुरदा कयो अल्लाह साईं इल्म दीन जो अता करे। इल्म खां सवाइ अंधेरो तो दुनिया त हर कोई कमाईंदो आहे दुनिया त हर कंहिंखे मिलंदी आहे पर दुनिया जे मथां इंसान नाज़ न करे छो त रब साईं क़ुरान पाक में ॻाल्हियूं सम्झायूं सम्झो कंहिंजा ते सॾु कंदे फरमाई त कुल्लु मन अलैहा फ़ानियूं व यबक़ा वजहु रब्बिका ज़ुल जलाली वल इकराम। रब साईं जो क़ुरान सम्झाए थो क़ुरान खे पढ़ंदा कयो क़ुरान सां वास्तो रखो क़ुरान तव्हां असांखे अहिड़ियूं ॻाल्हियूं सम्झाईंदो आहे। अल्लाह ॼाणींदो आहे रब साईं जो क़ुरान सम्झाए थो सभिनी शयुनि खे फना थियणो आहे। आसमान तुंहिंजा फना थी वेंदा ज़मीन तुंहिंजी फना थी वेंदी माल तुंहिंजो ख़तम थी वेंदो औलाद तुंहिंजी ख़तम थी वेंदी सभिनी शयुनि खे ख़तम थियणो आहे। वयबक़ा वजहु रब्बिका ज़ुल जलाली वल इकराम बाक़ी ज़ात त हिकिड़ी मालिक अल्लाह जी आहे उन्ही खे बक़ादा ॿियो सभिनी खे फना थियणो आहे। कोई हिते हमेशह जे लाइ न आयो आहे। मां हमेशह पंहिंजे तक़रीर में अर्ज़ु कंदो आहियां कोई हमेशह जे लाइ हिते न आयो आहे। हर हिकु इंसान मुसाफ़िर थी आयो आहे। अॼु न वञे त सुभाणे वञे सुभाणे न वञे त परीहं वञे छो त रब साईं जे क़ुरान जो कानून आहे। ख़ुदा जो क़ुरान चए थो ई ॻाल्हि ॿुधी छॾियो साफ़ लफ़्ज़नि में फरमाई कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत जंहिंखे साह ॾिनो आहे त उनखे मौत जो बि ज़ाइक़ो ज़रूरु चखणो आहे। ईअं कोई न सम्झे त मां न मरदुमि सभिनी खे मरणो आहे दा इहे ई तव्हां असांजे घरनि जे अंदरि तव्हां असांजा वॾा हुया हलिया हुया निशान बि ज़ाहिर कोन्हे हिन तरी रब साईं जो क़ुरान बि चए थो हला ताअलल इंसान हीन मिन अद्दहरि लम यकुन शैअन मज़कूरा। रब जो क़ुरान चए थो इंसान ते अहिड़ो वक़्तु अचिणो आहे कॾहिं त पंहिंजे घर जे अंदरि हूंदो हो हर कोई जे मथां कुर्बान थींदो हो आहे न दा अबे जे लाइ ईअं चवंदा बच्चा जेकर असां मरूं अबो न मरे अबे जे मथां कुर्बान थींदा पिया पर जॾहिं तुंहिंजे अबे जे मथां मौत अची वेंदो अल्लाह ॼाणींदो आहे सभिनी ते मौत अचिणो आहे। हा तुंहिंजे अबे ते मौत आयो सकरात अची लॻी आहे अखियूं छत में लॻी वयूं हाणे बच्चा बीठा रोइणो था पर अबो बच्चनि खे ॾिसी कोन सघंदो आहे। तव्हां असांजो हाल त इहो आहे
ॿियूं त सभु कुझु पाण खे लाइ छा सम्झंदा आहियूं, पर मौत खां जान न छॾाए सघंदा। मौत अची मथां बीठो, हाणे अबे जे लाइ ॿचा रोइनि था, पर अबे जूं अखियूं छत में लॻियूं पियूं आहिनि, हथ बेकार थी विया, पेर बेकार थी विया। अल्लाह ॼाणींदो आहे हाणे तुंहिंजे पीउ जे मथां, तुंहिंजे अबे जे मथां मौत आयो, तूं पाण परेशान हूंदे त देरि न थिए त हिन खे दफ़न करे अचूं, मथां बदबू थी वञे। कॾहिं त तूं अबे खे सालनि जा साल रहण बर्दाश्त कंदे, अॼु 24 कलाक बि रहण लाइ बर्दाश्त करण लाइ तयारु न आहे। न दा इंसान सभु को ॾिसे थो, भला कंहिंजे घर में मौत न थियो आहे? कोई अहिड़ो माण्हू ॿुधायो जंहिंजे घर में मौत न थियो हुजे? सभिनी जे घरनि में मौत थियो आहे, पर पोइ बि माण्हू नथो सोचे। हा, इहा दुआ घुरदा कयो, रब मौत ॾे त ईमान जो मौत ॾे, आहे सारो दारो मदार मौत ते। छो त रब साईं क़ुरान पाक में बि चए थो, वल्आक़िबतु लिलमुत्तक़ीन, सुठी पिछाड़ी जेकी आहे परहेज़गारनि जी आहे, जिन खे मौत जे वक़्त में कलमो नसीब थींदो आहे। कलमे सां मुहबत कयो अदा, ॾींहुं राति विर्द वज़ीफ़ो पढ़दा कयो, तॾहिं मौत जे वक़्त में, सख़्ती जे वक़्त में इहो कलमो जेको आहे ईंदो, जॾहिं कलमो ज़बान ते ईंदो, माण्हू दुनिया खां राही थी करे वेंदो, त ईमान वारो थी करे राही थींदो, त रब साईं वटि उन जी महिरबानी थींदी। हमेशह इंसान सकरात मौत वारी खां बि दुआयूं घुरे, अल्लाह सकरात मौत जी ॾुखी न कजां, आसानी कजां, ॾाढी ॾुखी शइ अथव। अल्लाह ॼाणींदो आहे हदीस जा लफ़्ज़, मुंहिंजो सोण नबी करीम साईं फरमाए थो, जॾहिं बेनिमाज़ी जो मौत थींदो आहे, साईं जन फरमाइनि था उन खे एॾी उञ लॻंदी आहे, उनखे एॾी प्यास लॻंदी आहे। मुंहिंजो सोण नबी करीम साईं फरमाए थो, दुनिया जा समुंड ऐं दरिया सारा जो सारा हिनखे पाणी पीआरजनि, तॾहिं बि उनजी उञ ख़तम कोन थींदी आहे। बचो बेनिमाज़ी थियण खां दा निमाज़ी थियो, पंहिंजे रब जे दरवाज़े ते सॾु ॿुधी करे जीव जीव कंदा अचो। पोइ ॾिसो त रब जी कहिड़ी महिरबानी आहे। सऊदी अरब अल्लाह सभिनी खे पहुचाए, केतिरनि हाजी साहब ॾिसी आया आहिनि, निमाज़ जी अहिड़ी पाबंदी आहे, ईअं दुकान खुलिया पिया आहिनि, आज़ान थींदी जीव जीव कंदा पंहिंजे अल्लाह जे घर में वेंदा, त रब केॾो ख़ुशि रखियो अथनि। तव्हां असां निमाज़ खां परे मस्जिदियूं त ठहियूं पियूं आहिनि, पर निमाज़ी कोन्हनि के बीठा सबब ठाहींदा वधासीं, चवंदासीं हीअ तकलीफ़ आहे, हीअ तकलीफ़ आहे, चवंदा आहियूं न, सबब हिते ठाहींदे शरीयत जे अंदरि तुंहिंजो सबब कोन हलंदो, हिते तूं मौलविन खे चई जान छॾाईंदे, रब वटि जान छॾाइण जी बात कोन ई का। अजाया सबब ठाहींदा, सबब न हलंदा। अल्लाह ॼाणींदो आहे दीन में सबब न हलंदो। मुंहिंजे सोण नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबी आहे, 85 साल जी उमिरि जो पोड़ो आहे, अब्दुल्ला बिन उम्मे मक्तूम नाबीन सहाबी आहे, अखियुनि खां नाबीन, पोड़ो, सुस्त ऐं कमज़ोर, अॼु साईं जी दरबार में वेठो रोए थो। साईं जन फरमाइनि था, अब्दुल्ला बिन उम्मे मक्तूम छो थो रोई? अर्ज़ु करे थो, मुंहिंजा साईं मां रोआं थो, मूंखे इजाज़त मिले, मुंहिंजो मस्जिद खां घर परे आहे, मां अखियुनि खां नाबीन आहियां, पोड़ो आहियां, अक्सर बीमार रहंदो आहियां। ऐं मुंहिंजा साईं मूंखे कोई वठी बि न ईंदो आहे, मूंखे मोकल ॾियो त इशा जी निमाज़ ऐं सुबुह जी निमाज़ मां पंहिंजे घर में अदा कयां, जो वठी बि कोई न अचे। मां अखियुनि खां बि नाबीन ऐं कमज़ोर ऐं सुस्त पोड़ो माण्हू, रस्ते ते गंद किचरा पियो आहे, कंडा पिया आहिनि, तकलीफ़ थींदी आहे। पाण साईं जो फरमायो त नाबीन सहाबी, मुंहिंजी शरीयत न आहे त मां तोखे इजाज़त ॾियां, मां त क़ुरान खां पुछा कयां थो त क़ुरान ईअं चवे थो त अक़ीमुस सलात व आतुज़ ज़कात वरकऊ मअर राकिईन। क़ुरान त ईअं सम्झाए थो, रब जी निमाज़ अदा कयो, ज़कात बि अदा कयो, पर रुकू करण वारनि सां गॾु अची निमाज़ रुकू जमात सां पढ़ो। क़ुरान नथो इजाज़त ॾे, साईं भला का सूरत ठाहियो, रब इजाज़त नथो ॾे त का सूरत ठाहियो जेको मूंखे मस्जिद वठी अचे। साईं जन फरमाइनि था, ठीकु आहे, असां को रसो घुरायूं था, तुंहिंजे घर जे दरवाज़े सां ॿधूं था, हेॾा मस्जिद जे थंभे सां ॿधूं था, उन रसे खे वठी अची करे जमा सां निमाज़ पढ़ंदो कर। नाबीन सहाबिया, इशा जी निमाज़ जी घर में इजाज़त नथी मिले, ऐं तव्हां असांखां केतिरियूं निमाज़ां हलियूं आहिनि।
पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान था जेको इशा जी निमाज़ ऐं सुबुह जी निमाज़ में नथो पहुचे पाण साईं जन फरमान था इन में यकीन समझिजो त इन में निफ़ाक़ आहे मुनाफ़िकी आहे जो इशा ऐं सुबुह जी निमाज़ में नथो पहुचे काथे साईं जन फरमान था जे इशा जी ऐं सुबुह जी निमाज़ जो मां तव्हांखे सवाब ॿुधायां वलो कान हबवन साईं जन फरमान था जेकॾहिं कंहिंखे पेर न हुजनि हा त जेको आहे गोॾनि ते अची करे गोॾा न हुजनि हा त डडरी ते बि रिढ़ी करे अची करे अलाह जी निमाज़ इशा ऐं सुबुह जी ज़रूरु पढ़े हा एॾो सवाब आहे पर अर्ज़ कयुमि नाबीन साहबी जे लाइ साईं जन इहो तरीक़ो इस्तेमालु कयो हाणे जेको आहे रसो ॿधनि था मस्जिद जे थंभे सां नाबीन साहबी वञे थो वरी वरितियूं करे मोटियो अचे थो रसे सां सुबुह जो वक़्तु थियो साईं जन निमाज़ पढ़ाई सलाम फिरण खां बाद में नज़र फरमान था त उहो नाबीन साहबी निमाज़ में न पहुतो आहे साईं जन फरमान था अब्दुल्ला बिन उम्मे मक्तूम नाबीन ना साहबी न आयो आहे हिकिड़ो साहबी उथी अर्ज़ करे थो साईं कल मींहुं वठो हो गप बि हुई पर मूंखे चए पियो त बुखार आहे शायदि बीमार आहे जंहिंजे करे न आयो आहे साईं जन फरमान था हलो हलो सभई गॾिजी मां सां हलो त नाबीन साहबी खां हली करे तबा पुरसी कयूं अॻ में मुंहिंजो सोहर बि करीम साईं आहे कॾ साहबा नाबीन साहबी जे दरवाज़े ते पहुता दरवाज़ो खड़काइण था अंदरां आवाज़ आयो मां दकल बाब दरवाज़े खे खड़काइण वारो केरु आहे साईं जन फरमाता न सय्यदुल मुरसलीन मुहम्मदुर रसूलुल्लाह व असहाबी मां मुहम्मदुर रसूलुल्लाह भी आयो आहियां मुंहिंजा सहाबी बि आया आहिनि अंदरां आवाज़ अचे थो साईं जो कीअं चा थियो आहे छो तकलीफ़ कई अथव साईं जन फरमाता नाबीन साहबी निमाज़ में न पहुतो आहे मां मालूम कयो त बीमार आहे तबा पुरसी लाइ आया हुआ अंदरां आवाज़ अचे थो साईं उहो त वक़्त ते एॾे अव्हां निमाज़ पढ़ण जे लाइ आयो आहे हिते घर में मौजूदु न आहे तव्हां ॾे निमाज़ ते आयो आहे मुंहिंजो सुणो रबी करीम साईं रसे ॾे नज़र कनि था रसो ग़लति ॿधो पियो आहे ज़ालिमनि काफ़िरनि उहो रसो मॾा वणजे गप बि आहे अॻियां पाणी बि बीठो आहे नाबीन साहबी सुबुह जो थियो आहे उन रसे खे वरितियूं अची गप जे अंदरि किरियो पियो आहे मुंहिंजो सुणो साईं जन चवनि था मथां जो नज़र कनि उहो नाबीन साहबी सजदे में पियो आहे गप में सारो लेठड़ियो पियो आहे पर अञा बि आवाज़ अचे थो सुबहान रब्बियल आला सुबहान रब्बियल आला साईं जन फरमान था नाबीन साहबी गप में निमाज़ तूं कीअं पढ़ंदो वेठो आहे तूं त सारो गप में भरियो पियो आहे अखियुनि खां पाणी अर्ज़ करे थो अल्लाह जा नबी मूंखे भउ थींदो पियो आहे जे रब मूंखे घर में निमाज़ पंहिंजी इजाज़त न ॾिनी आहे हाणे मां गप में निमाज़ पढ़ां थो मतां निमाज़ कज़ा थी वञे रब मां खां नाराज़ थी वञे मां रब खे कहिड़ो जवाब ॾींदुमि मां गप में बि बीठो पंहिंजे रब जी निमाज़ अदा कंदो आहियां अर्ज़ कयूं सहाबनि खे इजाज़त नथी मिले तव्हां असां निमाज़ां विञायूं बीठा आहियूं ॿिए निमाज़ न विञायो अचो अलाह जी निमाज़ पढ़ो रब सां रब खे जान ॾियणी आहे सभिनी खे अदा केर बि हुजे अमीर हुजे ग़रीब हुजे सभिनी खे रब खे जान ॾियणी आहे पोइ त कहिड़ो जवाबु ॾींदो पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान था निमाज़ी खे जॾहिं क़ब्र जे अंदरि रखियो वेंदो त सिज ईअं नज़र ईंदुसि जीअं लथो थो वञे मलाइका पुछा कनि था मन रबुक मन नबीयुक मां दीनुक तुंहिंजो नबी कहिड़ो आहे रब कहिड़ो आहे तुंहिंजो नबी कहिड़ो आहे जवाब में चए थो दऊनी उसली ओ मलाइको सॼो त सयूं मूंखे निमाज़ मुंहिंजी कज़ा थींदी पई आहे मतां मां निमाज़ न पढ़ां रब मूंखां पुछा न करे जंहिंखे निमाज़ सां तालुकात ईअं आहे अचो अलाह साईं जी निमाज़ पढ़ो हीअ अलाह जा घर अलाह जा ईंदो हिन मां कस कंहिंखे न लॻी आहे हितां कोई चवे त असांखे घाटो पियो आहे का खोट थी आहे को नुक़सानु थियो आहे न अलाह जे घरनि में फ़ाइदो ई फ़ाइदो आहे